करबो। हालेलुया। और ए विषय से लेके यदि हमने आलोचना करथी, एक्चुअली हमनी अंदर रियल ईश्वर के हमने गम पाए लगी, जेन कि जगत के सृष्टि करे है, जेन कि पृथ्वी के बनाया है, जेन कि सब आकाश मंडल के बना ईश्वर ही के। और ओ ईश्वर के जखन हमनी पाई जाएगा, that means हंदर जीवन में are क्यों नहीं। हालेलुया। एकमात्र वो हंदर धन हो जाला बोल के बोले है। बाइबल में एक्चुअली एरकम बोले है जे जहाँ तदर धन हुआ तदर मन होइला। जखन हमनी ईश्वर के धन बनाई लेबो, that means हंदर खुआई मन लगे रहेला। एक्चुअली आज क्रिश्चियन के केने गिरजा प्रार्थना में केने इतना माने अवहेला, केने इतना कमजोरी, केने इतना माने एक ओदर जीवन में ओदर कोनो आशा नहीं है। That means कोनो ओदर होप नहीं है। एक्चुअली ईश्वर के प्रति कोनो एक्सपेक्टेशन नहीं है जे ईश्वर से हमनी पाबो बोल के। किंतु रियल ईश्वर जे ही के वो सब कुछ करे पारला विश्वासी खातिर। यदि विश्वासी ओ विश्वासटा के गम पाए, निजर ईश्वर के गम पाई जाए, that means वो एक दिन के दिन में ब्लेसेड हो जाए। और এটা रियल ईश्वर के यदि हमनी गम पाबो बोले, हमनी इज़राइल के जीवन में हमनी गम पाइला। जखन मिस्र देश से और सबके कानान देश में जखन लेगत रहे, इस उधर जीवन में उसमें इतना सक्सेसफुली ईश्वर सबके काम करके लेगत रहे। एक्चुअली एक भाल प्लानिंग बना है और वो प्लानिंग में यदि हमने देख पोई, मोसी सबके लेके जात रहे। हालेलुया। और मोसी ओ सबके कंट्रोल करत रहे और ओ सबके नेतृत्व देत रहे और चलाई के लेगत रहे सबके। और उधर जीवन में जितना समस्या गिलात रहे, एक्चुअली ईश्वर हर एक समस्या गिला के पूरण करत रहे, हर एक समस्या गिला के पूरा करत रहे। उधर आवश्यकता, उधर प्रयोजन गिला ईश्वर पूरा कर देत रहे, कारण उसमें ईश्वर संगे चलत रहन। एक्चुअली जखन उसमें ईश्वर से कंप्लेन करत रहन, तখন ईश्वर उधर कंप्लेन, एक्चुअली कंप्लेंट नहीं सुनत रहे। एक्चुअली कारण उधर जीवन में बहुत कंप्लेन लेके आईना और एक कंप्लेन गिला ईश्वर नहीं सुनत रहे। एक्चुअली যদি हमने ध्यान देबे, कंप्लेन একটা এরকম বস্তু হিকে বলতে बोलते ईश्वर के सामने वो बुझा नहीं पाएला। एक्चुअली कंप्लेन आज যদি हानि प्रार्थना करेला, प्रभु ও विश्वासी করে এরকম হতে, আমুকের এরকম হতে, কিন্তু মোর নাই হতে, ওরকম যদি হানি एक्चुअली प्रार्थना करते, এটা कंप्लेन कर प्रार्थना ही के। और कंप्लेन कर प्रार्थना ईश्वर नहीं सुनेला बोलते। हमने एक्चुअली कंप्लेन प्रार्थना अंदर जीवन में नहीं होबो लागे। और এটা खातिर इजराइल के जीवन में हमने देखा पाइला, ओसन রসুন পেঁয়াজ খাতির, ওদের খোয়া বস্তু খাতির, ছোট ছোট বস্তু খাতির ওসন कंप्लेन करत रहेन। हालेलुया। কিন্তু আজি এক বিশ্বাসী গিলা सेम इजराइल के जीवन में आहेन। एक्चुअली ओसन रियल ईश्वर के गम पाहेन, किंतु ईश्वर के काम में, ईश्वर के वर्ड में, ईश्वर के बाइक में, वचन में उसपन एक्चुअली की नहीं होन बोले से नम्र नहीं होहेन। ओदर खातिर ओटा ओदर जीवन में नहीं होते। যদিও ওদের জীবন में ईश्वर पाखना से पानी निकलाई दे रहे হলো, ওদের ও বিশ্বাস রহে আর ও বিশ্বাসটাকে ওসন बढ़ाई नहीं पारत रहे। तो आज अंदर विश्वासी गिला जीवन में एक्चुअली एह रकम होया है जे उसमें कंप्लेन में जिया हैं, कंप्लेन में उसमें एक क्रिश्चियन एक्सपीरियंस करत हैं, অভিজ্ঞতা করত হেন। एक्चुअली ওটা অভিজ্ঞতা में उसमें एक्चुअली सक्सेस नहीं হবেন। আজ কেউ যদি আহেন ওরকম বিশ্বাসে, उसमें কোনোদিন सक्सेस হব नहीं পাবেন। যদিও মডলি में 50 বছর 80 বছর হবেন হলো, ওদের জীবন में एक सक्सेसफुल ब्लेसेड जीवन যাপন করে नहीं পারবেন। एक्चुअली अंदर ईश्वर के हमने जान जान जोर लगे लगे ईश्वर के यदि हमने गम पाई, तो हमने हमने ईश्वर के रेस्पेक्ट करे हमने सीखे लगी, ईश्वर के हमने भय करे लगी। और जखन हमने ईश्वर के भय करो बोल के बोलते, अंदर ज्ञान आरंभ हो बोल के बोले बाइबल में। जखन तो ईश्वर के भय रखबा तो তোর ज्ञान आरंभ हो बोल के बोले हैं। और এখন যদি हमने गम पाही, ईश्वर के यदि हमने गम पाही, that means हमने निजे के निजे नम्र करे लगे अंदर जीवन में। और जाकुब कर पत्र में हमने के बता है जे प्रभु कर आगे तो नत हुआ बोल के बोले हैं, प्रभु कर आगे तुमने नम्र हो जाओ बोल के बोले हैं, और प्रभु तो के उन्नति करे बोल के बोले। हालेलुया। যদি हमने अंदर जीवन में যদি हमने এখন ওরকম सोचे ही और हमने যদি ईश्वर के যদি हमने एक्चुअली ईश्वर के गम पाही और ईश्वर के हमने जानी ही, जौन ईश्वर निकी तोर खातिर सब कुछ करे वाला ही के, और যদি हमने और ऊपर नम्र नहीं होही, और ऊपर যদি हमने और सामने যদি हमने नम्र नहीं होही, that means हमने हमने उन्नति हक नहीं पारबो। एक्चुअली मेन कारण है कि हमने ईश्वर के जान যাওয়ার लगे लगे हमने নিজকে নিজে हमने हम्बलनेस हो कि ईश्वर के सामने आइक लगी। আজি বহুত মানুষ হাম্বল नहीं होते নিজের জীবন में। ওদের অহংকার লেগে যদি খ্রিস্টান জীবন যাপন করতেন, ওদের জীবন में एक्चुअली सक्सेस नहीं। और এটা खातिर मोर यूथ गिला के, जितना यूथ गिला है जगत में, मुझ सबके এটা मैं बता चाहिला, तो जितना पर ईश्वर के सामने नम्र हो के आओ और ईश्वर तो की নিজেই উঠাই বলকে বলে। হালেলুয়া। আর এটাই যদি আমি ধ্যান দেব বলেছে, আমাদের হি আমি কেটামন মুই বিষয় लेके রাখি ही আর এই বিষয়গুলোকে हम আবার দিন গেলাম হানে বাত করবো। তো বাত করার আগে हमने জানবই যে ঈশ্বরকে যখন জান যাওয়ার পিছে हमने কি করবো লাগে বলেছে, ঈশ্বরকে आज्ञा गिला है और ईश्वर के आज्ञा गिला के हमने पालन करे लगी। एक्चुअली बाइबल में बोले है। प्रेम जिनी के अंदर जीवन में है और प्रेमटा हमनी के सिखाक ना लगे बोल के बोले हैं। एक्चुअली যেরকম पानी में মাছরি থাকেলা আর हमनी মাছরিটাকে যেরকম উঠাই দেলা আর যখন কি हमनी पानी में আর দে দেলা, তখন চলেক লেখাতে हमनी বা চলাক লেখাতে हमनी कोशिश करे ना लगे, उ নিজে চলেক পারে। एक्चुअली पानी में उ नामते मात्र उ किको चले गम पाइला। एक्चुअली क्रिश्चियन যখন নাকি हमनी होइला, तखन हमनी एक्चुअली प्रेम के विषय में हमनी के सीखे ना लगे। एक्चुअली हमनी प्रेम के बारे में बा हमनी प्रेम की एक्चुअली हमनी के ईश्वर प्रेम करके हमनी के प्रेम करा खातिर एक्चुअली हमनी आही। এটা খাতির हमनी आज এই দুনিয়া में দেখবো বলে ঈশ্বর যদি हमनी প্রেম করিলা আর যিশু খ্রিস্ট ওটাই বলে হ্যাঁ যে কেউ যদি মকে প্রেম করেলা बोल के बोले हैं। जहन लिखा हुआ वार्ता में, কেউ যদি মকে প্রেম করেলা, ও মোর আজ্ঞা के लगे पालन करेला बोल के बोले हैं। আর কেউ যদি আজ্ঞা के लगे पालन करेला बोल के बोले हैं, আর उ मोर संगे আর मोर पितृ वार संगे होय के हमनी की करेला बोल के बोलते हैं, भजन करेला बोल के बोले। हालेलुया। तो बहुत बहुत बढ़िया बात লাগে যে ঈশ্বর বাক্য আমাদের জীবন में থাকে লাগে। আর এখনকার জীবন में যদি আমি দেখবো, যিশু এখন एक्चुअली স্বর্গ में है, কিন্তু আমি এখন যদি যিশুর সঙ্গে জীবন বিতাবো বলে, সে एक्चुअली वर्ड হিকে, বাইবেল হিকে। আর এই যে যিশু খ্রিস্টকর वर्ड বচন है, ওমা যদি আমি থাকবই, তেমনি যে কোনো মুদ থাকে বলে বাক্য, মতলব উ থাকেলা আর মুই থাকিলা बोल के बोले हैं। सो हमদের কথা, हमদের व्यवहार, हमদের जितना काम गिला, एक्चुअली যিশু খ্রিস্টকর কাম রকম হব লাগে। That mean যিশু মোর মে আর তোর মে है। আর যখন এইটা আমি বুঝা পাই যাব আর যখন আমি যিশুকের বাক্য গিলাকে আমি গ্রহণ করব আর অবে হব, হাম্বল হব, আর ইয়াকে যদি हमनी हमদের জীবন में हमनी स्टार्ट कर देबो ইয়াকে পালন করতে করতে, that mean हमদের জীবন में हमनी सक्सेस হয়ে যাব। আর বলে হে যে কেউ মোর মে থাকবেন আর মুই ওয়ার মে থাকবো, ও অধিক ফলবান হয় বলকে বলে, ও ব্লেসেড হয়, ও বৃদ্ধি হয়ে যায় বলকে বলে হে। हर एक दिशा में ও ফলবান হয়ে যায়। যখন हमनी যিশু খ্রিস্টর সঙ্গে থাকবো আর যিশু খ্রিস্ট হামদের সঙ্গে থাকি, তখনই हमनी ফলবান হবো एक्चुअली। আর যখন हमनी ওয়ার সঙ্গে থাকবো, মানে কি ওয়ার বচনকের সঙ্গে থাকবো। ওয়ার বচন কি বলে हमनी के? एक्चुअली ওয়ার বচন हमनी के प्रेम करे के लिए सीखा है। ওয়ার বচন हमनी के एक दूसरे के प्यार करे के लिए, प्रेम करे के विषय सीखा है। আর दुश्मन के प्रेम करे के लगी, নিজের ওচর চুবুৰীয়া, নিজের পরিয়াল में আর পড়োশী গিলাকে हमनी নিজের নিচিনা প্রেম করে के लगी एक्चुअली। আর এই বাক্যই হিকে জানি কাহানি বিশেষ করে यही আর ওহাটাই হিকে আমাদের রিয়েলিটিস। আর যখন আমি এটা হসা হসি যখন আমাদের জীবন में করব, that means আমি ঈশ্বরকে প্রেম করি না। আর এটাই হিকে যে আমি एक्चुअली যে কোনো বস্তু হোক, যে আমি ঈশ্বরকে প্রেম করলা আর ঈশ্বরকে हमनी रेसपेक्ट করিলা আর ঈশ্বরকে हमनी ভয় রাখা খাতির হ্যাঁ हमनी এগুলা করিলা। एक्चुअली প্রেম করা খাতির আর বিশ্বাস করা খাতির हमनी এগুলা কাম করিলা। আর যখন हमनी যদি দান দিলা, ওটা हमनी एक्चुअली ঈশ্বর যিশু খ্রিস্ট बताए ওটা খাতির हमनी दान दिला। हमनी দশম ভাগ দিলা, एक्चुअली ঈশ্বর हमनी के बताए ওটা খাতির हमनी দশম ভাগ দিলা। মানে যে কোনো একটা সিস্টেম है, সব हमनी গম পাথি যে हमनी एक्चुअली ঈশ্বরকে প্রেম রাখা খাতির हमनी দিলা। যদি আজ हमनी দান নাই করথি, দান নাই দিথি, দশম ভাগ নাই দিথি, एक्चुअली हमनी ঈশ্বরকে প্রেম নাই করথি। আর एक्चुअली हमनी प्रेम নাই করা খাতির हमनी ঈশ্বর से आशीर्वाद নাই পাথি। যদি हमनी ঈশ্বরকে প্রেম করব আর যখন हमनी বাক্য में I যাব আর বাক্য में हमनी জীবন যাপন করব বলকে বলতে हैं, যিশু খ্রিস্ট তোর में হয়ে যায় আর তোর में যিশু খ্রিস্ট হয়ে যায়, মোর में যিশু খ্রিস্ট হয়ে যায়, আর হান্দার কাম গিলা, হান্দার কার্য গিলা যিশু খ্রিস্টকে নিচিনা হয় বলকে বলে हैं। আর যিশু খ্রিস্টকে বিশ্বাস করা গিলা বলকে বলে हैं, ওয়ার से भी अधिक করে বলকে বলে हैं। তো আজ যদি हमनी কোনো একটা করেক লেখ করছি, কোনো স্টেপ बढ़ाक লেখ খুঁজেছি, हमनी যদি এক টপ লেভেল में जा খুঁজেছি, হলে हमनी हमদের বিশ্বাস हमनी बढ़ाके लगे एक्चुअली। আর যখন हमनी বিশ্বাস जोन कि हमनी एक विश्वासी ही की, আর যখন हमनी নিজেকে নিজে হসাকে যিশু খ্রিস্টকে চরণ में, প্রভু, মোর বিশ্বাস बढ़ाई they, that means ঈশ্বর তোর বিশ্বাস के बढ़ाई दे एक्चुअली। কিন্তু हमनी ঈশ্বर के वचन में प्यासा होक लगी, ঈশ্বर के वचन में हमनी भूखा होक लगी, তখন হসাকে ঈশ্বর हमদের জীবন में आशीर्वाद करें। आरो बाइबल में जी लिखल है, বচন আরো তুই এক সঙ্গে হইতে লাগি, তবে হলে ঈশ্বর हमদের সঙ্গে বহুত কুছ জীবন में করি আর ও আশীর্বাদ তোর জীবন में তুই দেখা পাবে। আর ঈশ্বর ওহের को आशीर्वाद करेला बोल के बोले हैं। जे वार में থাকেলা আর যে বচন में থাকেলা আর वार में থাকেলা আর ওটা में জীবন যাপন করেলা, ওগুলা মানুষ আশীর্বাদ পায় না। আজি বহুত মানুষ ঈশ্বরকে গম নাই পাওয়া খাতির, ঈশ্বরকে গম পাই के भी उसपे एक्सेप्ट नहीं करना, स्वीकार नहीं करना, नम्र नहीं है ना, ওটা খাতির আশীর্বাদ নাই।